हाय गाइस जय जगन्नाथ गुड मॉर्निंग। तो आम जाऊँ गुड सॉरी सॉरी गाइस गुड इवनिंग गाइस। तो आम बेंगलुरु थी तो बरकोली मिलानी खाई पारे पाठ नाड़ गलानी। तो गाइस मुझे जाऊँगी आम गाँव में अच्छी बालेश्वर अच्छी। तो मुझे जाऊँगी बरकोली खायापाई। देखो बामुणर मोर आईजु बामुण पानी तो नहीं प्लस लंका लुण भी नहीं आई खायापाई। पकेट लंका लुण अच्छी पकेट लंका लुण अच्छी मो फोन चार्ज ना तारी फोन भिडियोटा बनाऊँगी। तो गाइस देखो टे बरकोली गछटा टे देखो यही गछटा। तो गाइस बरकोली देखिए बरकोली देखु केते सारा कारण मुझे आइला लेट है बरकोली शोला सब झीलगुड़ा खाई सारे कारण कलेज आम रोड साइड अच्छे। तो देखिए गाइस ये जामकोली सरी नुह एटा हूँ बरकोली खटा बरकोली खटा बरकोली झीलगुड़ा बहुत पसंद ये सब खाई नंडा कर गचर कोली सब ना पत्र भी झड़े छाड़े गाइस। देखो पतर भी झड़ी गलानी आ कलेजटा देखिए ये पूरा बरकोली गछ मूल ही एकुड़ा कलेजटा देखिए कलेज यहाँ हूँ गाइस आम कलेज +2 +3 पूरा ग्रेजुएशन कंप्लीट जाना अच्छी। तो जी मैंने भी चाहिए सी ये बरकोली कलेज पाठ पढ़ी पारे सब एंजॉय अच्छी सब एनजीओ अच्छी टेंशन नबनी। भैलेंटाइन डे पे बीणा बुदा पाखरे भी नई अच्छी छोट अच्छ। तो गाइस यही ही आम खाइबा कोले कोले देख पारे केड़े सुंदरिया कुड़ियाटा मिठा कोली कहला बामुण। तो देखिए ये बामुण टेका मारिया कहला डाल टाणी आने ना बे पड़ी जीवु सफा घर भीतर खाली फूल माला टाणी फटर गाइस देखो तो कोले यहाँ हूँ बर कोले इटा हूँ गाइस अब लंका लुण आज टेस्ट आस आकुड़ा आनी रावण हाँ आकुड़ा आनी दादा आनिया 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 आउट खाए हड़ा कसीटा कसी बढ़िया मिठा लगे ना मीठा लगियो गाइस बढ़िया है फुलटा। आकुड़ी आणु से खाइया आनी टाणी आनिया। तो भाई देखी पारे भाई डाल नहीं आईनी बाड़ी देखो हम कॉलेज गनी कॉलेज बाड़ी नहीं आईनी गाई ठीक है गाइस कोली खाइबे जल्दी जल्दी पळे आसंतु लंका लुण भी अच्छी आमर भाई लंका लुण नगे खाया पानी उतल भी अच्छी पानी उतल भाई अच्छी पाटी पुड़ियो ताई पानी उतल नहीं गई ये पाकला गोली गोली बोइला बे ने हाथ तक हाथ ना खोलो कसी कसी तुलुचु नानी कसी के
ଏତେ ପାଖରେ ଆସେ ନା ଦତୋੜ ଏବେ ଆଳ ଭାଙ୍ଗିଗଲା लो କାଠ ଗଛ ନେଇଯା ମେଡିକାଲ ବାଲେଶ୍ୱର ଅଛି ଜ୍ୟୋତି ମେଡିକାଲ। ଆଶା ବୋଧେ ଫୋନ କରିଦା ଟିକେ ବ୍ୟାଣ୍ଡେଜ ଦେଇଦବ ନା ମୋ କକା ଆଦି ନେଇଯା ପ୍ଲାଷ୍ଟର ମାରିଦବ। କେତେବେଳେ ବଳି ପକେଇବେ ଗୋଳି ପଡିବ ଆଉ ଖାଇତେ ଆସେ ଛୁଆଟା ଆସେ ପୁରୀ ଖାଇତେ ରଖିବା କଥା ନା କଲେଜ ଛୁଆ ଆସିବେ ଏଇ କୋଳିଟା ଖରା ଶୁଖିଗଲାଣି ତା ମାଣ୍ଡୁ ଛାଡ଼ିକି ପଳେଇଛି ବୋଲି ମନ ଦୁଃଖର ପୁରା ଶୁଖିଯାଇଛି। ହେଇଗଲା ଆମର ଟି ଢେରେ ଆଉ ପେଟ କାଟିବ ପୁଣି ରଖିଥା କଲେଜ ଛୁଆ ଆସିନେ ସେ କିଛି ଖାଇଏ ମନ ଏଇ ପଟାରେ ଦେଖେ ହେଟି ଦେଖିବା ଏଇ ଡାଳର ଛାଡି ଦେ ତା କଷ୍ଟ ହଉଥିବ ତ ଗାଈ ଦେଖିବାର ଏଇଟା ହଉଛି ଆମ ବିଲ এইটা এপটটা হেপটটা এই আম গଛ ଯାଏ ପୁରା ଏଇ ଆମ ଗଛ ଯାଏ ତ ଗାଈ ଇଆଡ଼େ ସବୁ ଆମ ବିଲ ଏ ସବୁ ଧାନ ଆଡ଼ା ଶୋଇ ଯାଇଥିଲା ପାଣି ବନ୍ୟା ପାଣିର ଶୋଇ ଯାଇଥିଲା ଏଇଟା ତ ଗାଈ ଆମେ ଭାବୁଛୁ ଏଇଠି ଜାମ ଗଛ ଅଛି ଜାମ ଗଛ ପାଖରେ ହିଁ ରହିକି ଖାଇମୁ ବୋଲି ଏଇ ଖାଇବୁ ତ ଗାଈ ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ଦୁଇ ଜଣ ଆଇଛୁ ବରକୁଡ଼ି ଖାଇତେ କେହି ଆସିନାହାନ୍ତି ତ ଛୁଆ ଗୋଟେ ଫୋନ୍ କରିନି କହିନି ଗୋଟେ ଆଙ୍କୁଡ଼ି ନେଇକି ଆଇଲାନି ଏଇ ପୋତା ଫାଳିଆରେ ହଉଛି ବିଛାଇନୁ ବରକୁଳି ପାଖରେ ଏଇଠି ନ୍ୟାସନାଲ ପାଖର ଗାଈ ନ୍ୟାସନାଲ ଅଛି ବି ଆଗର ଏ ଗାଡ଼ି ଆଡ଼ା ଯାଉଛନ୍ତି ଦେଖିପାରୁଥିବେ ଏନେ ଟ୍ରକ୍ ଆଡ଼ା ଯାଉଛି ରାସ୍ତା ସାଇଡ଼ରେ ଆମର ଆହୁରି ବିଲ ଅଛି ଚାଷ ବି ହେଉନି ବହୁତ ଦୂର ହେଇଯାଉଛି ନା ସେଇଥିପାଇଁ ଚାଷ ହେଉନି ତ ସିଆଡ଼ା ବି ଆମ ବିଲ ଏପଟଟା ବି ତ ଏଇ ଜାମୁ ଗଛ ମୋର ବସିକି ଖାଇମୁ ଦେଖା ଚାଲ କୋଳି ଆଉ ତ ଗାଈ ଦେଖିପାରୁଛେ ଲଙ୍କା ଲୁଣ ଆଉ ଗାଈ ବରକୋଳି ତ ଗାଈ ଆମେ ଦୁଇ ଜଣ ଅଛୁ ଇଏ ବାମୁଣ ଆଉ ଗାଈ ମୁଁ ଏପଟେ ଅଛି ତ ପାଣି ବୋତଲ ଦେଖନ୍ତୁ ପାଟି ପୁଡ଼ି ବୋଲି ପାଣି ବୋତଲ ନେଇକି ଆଇଛି ତ ଗାଈ ଖାଇମୁ ଏଇନେ ତ ବରକୋଳି ବହୁତ ମିଠା ଅଛି ଆଉ ଟିକେ ଲଙ୍କା ଲୁଣ ଦେଲେ ବଢ଼ିଆ ଟେଷ୍ଟ ଆସିବ ତ ଗାଈ ରହୁଛି ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ଗାଈ ଦେଖନ୍ତୁ ବାମୁଣ ପାଣି ବୋତଲ ଡିଆଁ ଆସିଲେ ଆଣିଥିଲା କୋଳି ଖାଇବା ପାଇଁ ଏଠି ନିଆଁ ନଗେଇଦେଲା ବଣରେ ଗାଈ ଦେଖନ୍ତୁ ଓର ଜଳୁ ଦେଖନ୍ତୁ ପୁରା ଗାଈ ବିଣା ବୁଦା ନିଆଁ ନଗେଇଦେଲା ବାମୁଣ ଦେଖନ୍ତୁ ନିଆଁ ନଗେଇ ଆଉ ଭିଡ଼ିଓ କରିବି ନହେଲେ ଦାନ୍ତ ଛୋଡ଼ି ଯାଇନି ଦାନ୍ତ ଛୋଡ଼ି ଯାଇନି